जय जोहार संगवारी हो, मैं संतोषी स्वागत करत हूँ आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, आज हवय धनतेरस और धनतेरस के आप सब ला बहुत बहुत बधाई। भगवान धन्वंतरी, भगवान कुबेर, माता लक्ष्मी के कृपा आप सबके ऊपर, आपके परिवार के ऊपर बने रहे। तो बस आज जेन हवय धनतेरस हे, तो महू जेन हवय काम पूजा पाठ के जेन हे करिहौं, लेकिन अभी तो कुछू नहीं करे हवं। शाम को जेन हे करिहौं, सुबह के पूजा पाठ तो होए हवय। अउ आज जेन हवय मन अच्छा भी नहीं लगत हे, काबर कि माँ ह चले गए हवय अपन बेटी के यहाँ, मतलब ओकर काका ससुर के जेन हवय आज दसगात रहे, तो वो ह वहाँ चले गए हवय बड़े वाले बाबू ला लेके। अउ हमर यहाँ के जो बाबूजी हे, मतलब ससुर जी हवय, ओकरो तबीयत ठीक नहीं लगत हे, तो ओहू ह आज सोए हवय। अउ महू ला ठीक नहीं लगत हे संगवारी हो, सर दर्द बहुत करत हवय, हाथ पैर दर्द करत हे। अउ लगभग 16 दिन लग गे रिहिसे मोला। नवरात्रि के पहले तो सफाई करे हंव, ओकर बाद जेन हे सफाई करत रही हंव, तो पूरा धूल मिट्टी जेन हे रहिस हवय। अउ जितना भी मतलब ताकत लगा लगा के जेन हे ना काम ला करे ला पड़िस हवय, तो मोरो जेन हे हाथ पैर बहुत ज़्यादा दर्द देथे। तो खाना वाना खाए के बाद, कल तो मोर व्रत भी रहिस हे, तो खाना वाना खाए के बाद जेन हे मैं थोड़ा से गोली खा के सो गे रहे हंव। अउ अभी ये दे जहाँ तो पूरा बर्तन रखा हे, पूरा यहाँ से वहाँ तक जेन हवय पूरा झाड़ू लगाना हे। अउ झाड़ू लगाए के बाद में फिर मैं पूजा पाठ के तैयारी करिहौं। तो सबले पहली जेन हवय बाती बरना भी बाकी रह गे हे मोर, सब काम हो गे हवय, लेकिन बाती बरना रह गे हवय, तो बाती ला मैं अभी बरिहौं। तो चला फिर गोली खाए हंव तो थोड़ा से अच्छा लगत हे, अउ काम ला तो करना ही हे, है ना। ऐसे में अभी जस्ट चाय बना के फिर मैं हा काम ला जेन हे स्टार्ट करिहौं अपन। तो बने रहिहा वीडियो में संगवारी हो, अउ वीडियो अगर अच्छा लगही तो चैनल ला सब्सक्राइब करिहा, लाइक करिहा, अउ अपन सपोर्ट जेन हे बनाए रखिहा। तो त्योहार तो हवय, लेकिन मन अच्छा नहीं लगत हवय। तो चलो फिर काम तो करना ही। अउ आज जेन हवय, हमन ला तखतपुर जाना भी रहिस हे संगवारी हो, लेकिन ठीक नहीं लगत, एकर वजह से जेन हे मैं ह नहीं जात हंव। अउ बाबूजी जेन हे ना, सोए हवय, अउ दुकान में जेन हे कोई नहीं हे, तो मोर पतिदेव जेन हवय आज पूरा छत में जेन हवय झालर लगइस हे, मतलब लाइट लगइस हवय, ओही म ओखर टाइम हो गे अउ दुकान म भी हवय, एकर वजह से हमन नइ गेन। बाबू मन के लिए ना ही फटाका ले आन संगवारी हो, अउ ना ही हमन एको ठो कपड़ा ले आन। अब पता नहीं, आज तो धनतेरस हो गे, घर में तो कोई नहीं हे, तो कइसे जाबोन, ऐसे करके फिर देखथन, कल जाबोन। तो कल जेन हे हमन ह ओखर बर फटाका लेबोन, अउ फटाका के साथ में जेन हे जो भी कपड़ा लेबोन। तो देखो, मोला तो कंघी करे के एक भी मन नहीं लगे संगवारी हो, पूरा सर दर्द जब होथे ना, तो मोला कुछ भी नहीं पसंद होवय, एकदम से जैसे लगथे ये बस सोए रहूं, ऐसे लगथे, ना ही बात करे के मन होवय। तो देखो, मोर बाल बस इही तरीका से रहिथे, अउ साड़ी पहिने हंव, काबर कि त्योहार आगे हवय, अउ चूड़ी जेन हे पूरा खराब हो गे रिहिस मोर, तो ये देखो चूड़ी जेन हे दूसरा पहिने हवं मैं ह। तो चलो फिर बने रहिहा वीडियो म। तो ये देखो संगवारी हो, ये है शाम के समय, मतलब 4:30 बज गे हे। अब जेन हे ना, धनतेरस के पूजा पाठ के तैयारी ला मैं भी बढ़िया से करिहौं, ऐसे करके बैठे हंव ये दे, अउ कंघी कर लिए हंव मैं ह। अउ ओखर बाद जेन हे ये लाए हवय मोर पतिदेव भाटापारा से पोहा। तो भाटापारा में ना बहुत ज़्यादा पोहा मिल हवय, तो धान जेन हे जाथे वहीं पे जाथे, कई जगह पोहा मिल हे वहाँ पर भी लेके देथे। तो यहाँ से जेन हे पोहा लेके आथे, तो 5 किलो लेके आए हे, तो मैं जेन हे डिब्बा म एला डाल दे हंव। अउ वहाँ से लाथे ना, तो बढ़िया ताज़ा जेन हे मिल जाथे। दुकान में तो बहुत दिन के रखा रहिथे, तो वही ला खरीदे ल पड़थे, लेकिन जेन भाटापारा में जाथे ना, तो ताज़ा मिल जाथे अउ पैसा जेन हे कम भी मिलथे। तो ये देखो, डिब्बा में मैं यहाँ जेन हे डाल देथंव, अउ वहाँ ना 10 रुपया के कमी म जेन हवय पोहा ह मिलथे, मतलब यहाँ जेन हे 40 रुपया किलो मिलथे, तो पोहा मिल में जेन हवय 30 रुपया मिलथे। तो सभी झन मन ह नहीं जा पाए संगवारी हो, हमर मन के गाड़ी ह जाथे ना, तो लेके आ जाथे वही प्रकार से। अगर आधा कुंटल भी लेथे ना, तो 25 रुपया, 26 रुपया में भी दे देथे। तो बड़े-बड़े दुकान वाले मन ह जेन हे ना, वहीं से पोहा मिल से लेके आ जाथे और बढ़िया से अपन दुकान में जेन हवय दो पैसा ज़्यादा म बेचथे, तो ओमन ला प्रॉफिट भी हो जाथे। तो हमू मन ह जेन हे लेके आ जाथे हमर यहाँ, तो हमू मन ला अच्छा लगथे। तो डाल के रख दिए हंव मैं डिब्बा में, 5 किलो पूरा भरा गे हवय। ओकर बाद जेन हवय ना, मैं ह अभी बाती बरहंव, ये देखो रुई लाए हवन, अउ ये हरे दिया, तो सब दिया ला जेन हे मैं ह पानी में डाल देथव, भिगा देथव, ताकि जेन हे ना, तेल ह जेन हे ज़्यादा नहीं सोखय। और पानी, मिट्टी के दिया है, एकर वजह से पानी में पहले से भिगा के रख देना चाहिए। तो चलो, ओला मैं पानी में भिगा के रख दिए हूँ। फिर ये टोकरी में जेन हवय मैं ह बाती ला बर के रखे हूँ। तो मैं ह जेन हे काम के वजह से जेन हे मोर बाती भी नहीं बरा रही संगवारी हो। अब ठलहा हो गए ना, तो बाती ला मैं पूरा बाती बर के रख दी हूँ। तो कम से कम 6 महीना तक के जेन हवय, 3 महीना, 6 महीना तक के मैं बाती ला जेन हे एक डिब्बा पूरा बर के रख देत हूँ। और ये दिवाली के समय में ना कम से कम हमला जेन हवय, एकादशी आज तक जेन हवय पूजा पाठ तो एकादशी के दिन भी पूरा करना है। एकर 5 दिन तक पूरा दिया बाती जेन हे लगथे, तो बहुत ज़्यादा बत्ती हमला लगाए के जरूरत रहिथे। तो ये देखा, वैसे डेली मोर पाँच ठो दिया जेन हे मैं ह डेली घर में जलात हूँ, मतलब दो ठो दिया जेन हे सुबह के टाइम जलथे और तीन ठो दिया जेन हे शाम को, तो पाँच बाती जेन हे रोज मोर जलथे। तो मैं ह जेन हे ना एक डिब्बा पूरा भर के रख देत हूँ और अभी बरी हूँ तेन ह बहुत दिन तक जाही। ये देखा, फूल बाती है ये प्रकार से जेन हवय, दो मुड़ा के बाती, तीन मुड़ा के बाती, ये सब हमन लाना चाहिए। एक मुड़ा के बाती भी, मोला तीनों प्रकार से बाती, तीन डिजाइन में बाती बनाए ला आथे। तो एक तो मैं बाती बर के दिखाए हूँ पहली वीडियो में, तो अगर आप मन नहीं देखे हो तो वो वीडियो ला आप मन ह देख ले हो, जेमे मैं फूल बाती कैसे बनाए जाथे ओला बताए रही हूँ। तो चलो फिर सब काम जेन हे मोला हो गे हवय। अब जेन हे शाम के समय तो ये जगह मैं बनात हूँ रंगोली अपन गली में। और ये जेन हे ना रोड के किनारे जेन हमर मन के गली है ना सामने, वही मेरन मैं ह रंगोली बनावत हूँ संगवारी हो। और मोला जेन हे ज़्यादा रंगोली अच्छे से बनाए ला नहीं आवे, बस ये प्रकार से बनात हूँ। और ये जगह दुकान है ना, तो सब अवैया जवैया मन जेन हे खराब भी कर देथे रोज के रोज, तो मन भी नहीं लगे बड़े से बनाए के। तो छोटे से मैं ह रंगोली ला बनात हूँ, ये देखो। अब ये जेन हे ना अभी बनात हूँ सुबह बर जेन हवय पूरा पैर में जेन हवय खराब कर देथे। अउ आज तो बाजार के दिन रहिस हवय, तो देखो धनतेरस के रहिस हे, तो मैं ये प्रकार से जेन हवय रंगोली बनाए हूँ। कैसे लगिस हे आप कमेंट करके जरूर बताहा। ओकर बाद जस्ट जेन हे माँ मन ह आ गए गाँव से, मतलब दसगात्र में गे रिहिस हे सुबह के टाइम जेन हे, अउ त्योहार एकर वजह से शाम के जेन हे मन ह आ गिस हे, 6:30 बजे हे अभी। तो ये देखो वो ह जेन ह लाए हे बोइर लाए हे, मतलब बेर ए हा, अउ एला बोलथे गंगा बोइर, जेन ला मैं बहुत ज़्यादा खाथव, मोला बहुत पसंद हवय, तो मोर बर लेके आए हवय। अउ ये सामान जेन हवय ना, मोर माँ मन ह भेजे हे, वही कंगन में, ये देखो। अउ वहाँ जेन गाँव में गे रिहिस, वहाँ से 2-3 किलोमीटर दूर ही बसे वहाँ के ह। तो ये सब सामान जेन हे लाए हे घर के, वो आप मन ला भी दिखात हवय ह। तो कुछ कुछ जेन हे सब अपन दे देथे मया में। अब ये जेन हे ना, दसगात्र में गे रिहिस तो बड़ा पूड़ी भी दिए हवय, तो आप मन ला दिखात हव बड़ा। अउ ये पूड़ी देख सकत हो आप मन ह, अउ नियम भी बना दे हे, अब तो ज़्यादा पकवान नहीं खिलाना ऐसे करके। अउ ये देखो बोइर ला, इतना अच्छा अउ मीठा रहिथे हा, तो मोला ज़्यादा पसंद आथे हा। तो आधा किलो रहिस संगवारी हो, सब ला जेन हे खा लियन, बस इतना कन ही बाकी हे। ओकर बाद जेन हवय, अब दिया बाती के समय हो गे हवय, तो ये देखो बढ़िया से भीग गे हवय दिया हा, मिट्टी के दिया ये तो आधा ला निकाल के रख दिए हे बाहर में। तो आज जेन हवय, हमला 13 ठो दिया जलाना हे। चाहे तो आप जेन हे, आटा के दिया 13 ठो जला सकथव या तो मिट्टी के दिया जला सकथव, लेकिन माटी के दिया जेन हे, नरक चतुर्दशी यानी रूप चौदस के दिन जलाए जाथे। तो आज जेन हे 13 दिया हमला जलाना हे। तो मैं ह जेन हे बढ़िया से एमन ला पानी से निकाल देथव और निकाले के बाद जेन हे ओमा के पानी ह छंट जही। तो ये देखव रात के नज़ारा ला संगवारी हो, रोड में बहुत ज़्यादा मोटर गाड़ी जेन हे चलथे। अब ये जेन हे ना हमर दूसर वाले घर ये देख सकथव, जेन म लाइट फिट हे। और ये जेन हवय सब गली के घर ए, और ये हमर मन के दुआरी ए। तो चलो फिर बढ़िया से एमा हमन ह तेल मन ला डाल के, बाती ला डाल के, फिर ही दिया ला जेन हे चारों तरफ हमन ह अपन घर अंगना मा बढ़िया से जला देथन। अउ भगवान से कामना करबो कि यही प्रकार से हमर जीवन मा जेन हे दिवाली के खुशहाली जेन हे बने रहे। तो दिया जला दे संगवारी हो दुआरी में, ये देखा। ओकर बाद जेन हे हमन अपन घर म जेन हवय भगवान मन के पूजा प्रतिष्ठा भी कर सकथन। अउ देखा मंदिर म भी दिया जला दे हो। तो संगवारी हो, आज की वीडियो आप ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। तो मिलबो आने वाला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।